बोल बम सब भाई मन ला, आसो के सावन में हमन करने वाला हन कांवड़ पद यात्रा, अमरकंटक से डोंगरिया, भोरमदेव और बूढ़ा महादेव से अपन गांव तक। त आज हमन नाइट में निकल चुके हन अमरकंटक के लिए पहली सावन और पहला सोमवार के, और रात भर सफर करे के बाद हमन पहुंचथन अमरकंटक में। सुबह पहुंचे के बाद हमन स्टे करथन एक आश्रम में, और मंदिर के कपाट खुले के बाद हमन आथन जल उठाए बर नर्मदा मैया के उद्गम स्थल में, जहां से जल लेकर के जलेश्वर के लिए जाथन, वो भी पैदल यात्रा 8 किलोमीटर के, जहां हमला इस प्रकार से उबड़ खाबड़ रास्ता से होते हुए जाए ला पड़थे जलेश्वर के लिए। और तुमन कमेंट में बतावा कौन कौन अमरकंटक आथव बोल बम में और कौन गांव से। तो फाइनली 8 किलोमीटर पैदल चले के बाद हमन पहुंचथन जलेश्वर महादेव में, जहां पहुंचे के बाद पता चलथे यहाँ तो लंबा लाइन लगे रहिथे और लगभग आधा घंटा लाइन में लगे के बाद हमरो पारी आथे जल चढ़ाए के। तो फाइनली हमन जल चढ़ा चुके हवन और जलेश्वर में जल चढ़ाए के बाद हमन आथन अमरेश्वर महादेव में, जेन ह 51 टन के हे। त आज के ब्लॉग आप मन ला अच्छा लगिस होही ना, त कमेंट में हर हर महादेव लिख दो।